हाँ, पर मोला बहुत सारा लव लेटर मिले रहिसे। क्या बात है। हाँ, सुमित सर। और उस समय हमन नान नान रहन तो हमन ला समझ में नहीं आए एकर मतलब का है करके। वो जमाना में लव लेटर मिले रहिसे हमला। जी, क्या बात है। मोला लव लेटर मिलिस हे। हाँ। तो एक भैया देख के कहे कि जा दीदी ला दे देबे। हाँ, अइसना कई बार होए हे कि हमला कुछ दे के ना भैया मन ह, हाँ। हमर पड़ोसी भैया मन रहय, तो मतलब कुछ दे के, हाँ, ओमन कहय कि ना, बेटा ले जाके वो दीदी ल दे देबे, तो हमन दे देन। अब समझ में आथे कि वो साला लव लेटर रहय कि क्या है। सुमित सर, राजेश सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत हमर चैनल सीजी नरेश में। धन्यवाद, जय जोहार आप सभी ला। प्रेम युद्ध के बाद में अउ कौन सा फिल्म लेके आत हो, ओकर बारे में थोड़ा बताते हो आप। अभी प्रेम युद्ध के बाद हमारे स्क्रिप्ट में काम चलत हे। जी। और जैसे कंप्लीट होही, मैं तुमन ला नाम बताहूँ। एक हालांकि फिल्म डिक्लेयर करे अनमोल बंधन, एक, जी। फैमिली ड्रामा है। जी। ओकर स्क्रिप्ट लिखात हे अभी, जैसे, जी। कंप्लीट होही, आप मन के सामने प्रस्तुत करूँ। ओकर अलावा भी राधे फिल्म्स के लगभग तीन प्रोजेक्ट हे जो लगातार काम चलत हे। जी। और काम जब स्टार्ट होही तो लगातार तीनों प्रोजेक्ट हे, जी। फ्लोर में ही। सर, सबसे पहले आप मन के जो चैनल लॉन्च होए रहिस, वो टाइम में आप मन कहे रहे हो कि एल्बम भी लेके आप मन ला देखे बर मिलही, हाँ। राधे फिल्म प्रोडक्शन के बैनर तले। तो ऐसे कोई एल्बम आपके बैनर तले कोई आने वाला है? नहीं, अभी तो ऐसे कोई प्लानिंग नहीं है। एल्बम के प्लान नहीं है। फिल्म की तैयारी है? हाँ, फिल्म की तैयारी है। हाँ सर, 17 जून के हमर एक ठो फिल्म आवत है, लव लेटर। सर, आप मन ओकर ट्रेलर देखे हो, आप ला कैसे लगिस? बहुत ही शानदार ट्रेलर है ओकर, मैं देखा हूँ। और फिल्म के जो डायरेक्टर हैं उत्तम तिवारी भैया, बहुत ही बढ़िया फिल्म बनाते हैं, दर्शक मन वो फिल्म ला बहुत पसंद करते हैं। तो ये फिल्म भी बहुत अच्छा है, एमे स्टार कास्ट है, मनु भाई हैं और सृष्टि बहन है, बहुत बढ़िया फिल्म आत है। जी। बहुत ही जबरदस्त फिल्म के ट्रेलर है। जी। और सबसे अच्छी बात यह है कि कोई पिक्चर जब चलथे तो ओकर गाना हिट होना बहुत मायने रखथे। जी। और एकर गाना सबके जुबान पे चढ़त है, बहुत अच्छा अच्छा गाना है एमा। जी। और एक जो हीरोइन होथे ना, हीरो हीरोइन अट्रैक्शन के कारण होथे। खैर, मन भाई ला तो हर कोई पसंद करथे, जैसे मैं पसंद करता हूँ, मोर अलावा पूरी जनता पसंद करथे, तब आज वो सुपरस्टार है। जी। वैसने सृष्टि तिवारी, मतलब बहुत गजब की स्माइल है, बहुत मतलब फ्रेश चेहरा है और बहुत अच्छा हीरोइन जो है एमा कम बैक, क्या कहना चाहिए ओला, पहली बार आत हे, ओकर पहली फिल्म है और बहुत अच्छा काम करे है। तो और हमर भैया उत्तम तिवारी जी जेन जेन पिक्चर आज तक ला है, पारिवारिक फिल्म और बहुत अच्छा अच्छा फिल्म बनाथे ओहा, और पब्लिक मन ओला बहुत प्यार दे हे, बहुत मान दे हे और ऐसने इहू पिक्चर ला सब आशीर्वाद दें, मान दें, प्यार दें। जी। और ज़्यादा से ज़्यादा जनता ये पिक्चर ला देखे बर आए, मोर यही कहना है। सर, ये फिल्म के गीत मन हा खूब वायरल होवत हे। हाँ। ओमे से एक आध गीत आप मन सुने हो, दर्शक बर गुनगुना सकत हो, काबर कि आप मन गीत अच्छा गा लेत हो, हाँ। साथ ही साथ आप मन डांस भी अच्छा करत हो, तो अभी आप मन अगर करना चाहो दर्शक को तो डांस भी करके दिखा सकत हो हमन ला। लेकिन गीत के रिक्वायरमेंट करत हन हमन। नहीं, नहीं, गाना तो बहुत अच्छा है। वो एक का जादू डारे संगवारी वाला जो गाना है, वो, जी। बहुत अच्छा, सबके जुबान पे चढ़त है और बहुत सॉफ्ट, मतलब बहुत अच्छा गीत संगीत बन गए है, बहुत अच्छा लगत है वो गाना। हाँ, तो ये गाना दर्शक पर थोड़ा गुनगुनाते हो आप। अभी तो नहीं बनी, अभी तो नहीं बनी। एक लाइन। हाँ? एक लाइन। का जादू करे संगवारी, ला ला ला, ऐसे कुछ है। जी, जी। तो ओकर वो गाना ला देखे बर है तो आप पूरा सुनाओ यूट्यूब। हाँ, ये गाना ला देखना है तो आपने यूट्यूब में देखना पड़ही। बहुत सुग्घर फिल्म है, तो आप सबके अगोरा रही। 17 जून के रिलीज होत हे फिल्म ह। मन भाई के अलावा, सृष्टि तिवारी जी के अलावा एमा बहुत अच्छा अच्छा कलाकार मन हे, बहुत सुपरस्टार मन हे छत्तीसगढ़ के, जेला आप हमेशा पसंद करथो, देखत रहिथो, तो आप मन के अगोरा रही 17 जून के, तो आप मन के नज़दीकी सिनेमा घर में फिल्म आत हे। जी। सुमित सर, जी। ये फिल्म के निर्माता है, जो है, हाँ। डिस्ट्रीब्यूशन के काम घलो देखथे। तरुण भैया। तरुण सर है, भैया, अमित सर है। अमित भैया। हाँ, हाँ। का कहना है सर ओकर बारे में? बहुत ही बढ़िया फिल्म बनाए हैं। मैं तो मतलब ऐसे फिल्म ला देखे नहीं हूँ, लेकिन जो देखे हूँ स्टोरी बताए रहिन मोला, तो तरुण भैया तो अक्सर बात होथे, जी। बताते हैं, बहुत ही बढ़िया फिल्म है, गाना भी बहुत अच्छा है, बने हैं, तो मतलब दोनों बर बहुत बहुत शुभकामनाएं, बढ़िया फिल्म बने हैं, अच्छा चयन भी अच्छा है कलाकार मन के, जी। तो फिल्म बहुत बढ़िया होही, सुपरहिट होही। हमन तो भगवान से मनाथन, दर्शक ला अपील करथन, जी। आप मन जाओ, फिल्म देखो और फिल्म ला सुपरहिट बनाओ। तो 17 तारीख के आप मन भी पहुंचू सिनेमा हॉल। जरूर, बिल्कुल, जरूर। बिल्कुल। First day, first show. First day, first day, first show और प्रेम युद्ध की पूरा टीम। बिल्कुल, बिल्कुल पहुंची, सब साथ में मिलके देखबो। और मैं एक और बात कहना चाहूँ कि तरुण सोनी जी हैं, वो बहुत अच्छा पब्लिसिटी करत हैं और पोस्टर्स वगैरह भी बहुत देखे ला मिलत हे, बहुत खूबसूरत पोस्टर बनाए हैं और बहुत अट्रैक्टिव पोस्टर है। जी। और पब्लिक ला बहुत अट्रैक्ट करत हे, काबर कि हमन कई जगह बैठे रहथन, जैसे अभी केटी गार्डन में बैठथन, खाऊ गली में बैठथन, तो बहुत सारा जगह है जहाँ चार पांच जगह हमन बैठथन, तो वहाँ चर्चा होथे कि कौन से पिक्चर आ रही, जेकर पोस्टर इतना मस्त है, इतना अट्रैक्शन वाला पोस्टर है कहिके। जी। तो मोर तरफ से आप सब ला शुभकामना है, बेस्ट ऑफ लक है। तरुण भाई, आप मन बहुत बढ़िया काम करत हो और वैसने करते रहो। और सर, आप दोनों से एक पर्सनल सवाल है। हाँ। जैसे कि हमर फिल्म के टाइटल हवे लव लेटर, हाँ। तो आप ला हमन ह कुछ साल पीछे ले जाना चाहत हन। जी। जब आप मन ह स्कूल टाइम में रहे, कॉलेज टाइम में रहे हो, वो टाइम के दौर में आप मन चले जाओ एक सेकंड के लिए। हाँ। और वो समय के बरोबर लव लेटर लिखे हो, दोस्त लिखे हो या जौन भी लिखे हो, तो वो थोड़ा सा याददाश्त शेयर करते हो आप। हाँ, वो समय तो हमन नान नान रहन त लव लेटर के जमाना रहिस। अब जब से मोबाइल आए भाई, मतलब का कहना चाहिए, सन 2000 से तो मोबाइल के जमाना हो गए, तो मोबाइल के जमाना जैसे आइस त लव लेटर तो नंदा गे। जी, जी। और वो समय लव लेटर नहीं, मतलब लेटर रहा है। लेटर। लव लेटर तो एक प्रेमी प्रेमिका एक दूसरे ला देथे, तेला लव लेटर कथे। जी। बाकी लेटर ला जानत हन, जब हम अंतरदेशीय वगैरह चले अउ कुछ कुछ लेटर चले। तो आप मन लव लेटर देव कि नहीं देव सर? नहीं, मैं तो लव लेटर कोनो ला दे नहीं हूँ। हाँ, पर मोला बहुत सारा लव लेटर मिले रहिसे। क्या बात है। हाँ, सुमित सर। और उस समय हमन नान नान रहन तो हमन ला समझ में नहीं आए एकर मतलब का है करके। वो जमाना में लव लेटर मिले रहिसे हमला। जी, क्या बात है। मोला लव लेटर मिलिस हे। हाँ। तो एक भैया देख के कहे कि जा दीदी ला दे देबे। हाँ, ऐसा कई बार होए हे कि हमला कुछ दे के ना भैया मन ह, हाँ। हमर पड़ोसी भैया मन रहा है, तो मतलब कुछ दे के, सीनियर पर्सन मन। हाँ, ओमन कहा है कि ना बेटा ले जाके वो दीदी ल दे देबे, तो हमन दे देन। अब समझ में आथे कि वो साला लव लेटर रहा है कि क्या है। चॉकलेट मिलत रही। हाँ, तो ये बदला में चॉकलेट भी खाए। हाँ, तो ये लव लेटर जो टाइटल सुन के ना दिमाग में एक अलग पुराने जमाने, पुराने दिन याद आ गए और बहुत वो दिन ला याद करके बहुत खुशी होथे। तो मतलब वो समय अच्छा रहिसे जब कोई आदमी सोच विचार के लिए कोई ला अपन मया के प्रीत के बारे में बतावा एक लेटर के माध्यम से। लेटर के माध्यम से। डिजिटल के माध्यम से लिख देथे, गलती होथे, फाड़ देथे। अब वो फीलिंग्स खत्म हो गई। हाँ, जी। पहले लव लेटर लव ज्यादा अच्छा जो फील रहा है, हाँ, जब हमला कोई लेटर भेजे, मतलब लव लेटर ही नहीं, कोई भी आम आदमी अगर कोई लेटर भेजे ना, तो ओकर इतना महत्व रहा है, घर भर के मन एक एक सदस्य अलग अलग से पढ़े ओला, हैं, ओला वो स्पेशल रखे जाए, तो उसका सजा के रखे जाए ओला, वो ये लेटर और एक इंतजार भी रहा है। इंतजार है कि अभी तक लेटर नहीं आया है, अभी तक वो नहीं आया है, अभी तक कोई खबर नहीं आया है, काबर के फोन के माध्यम नहीं रहिस, कोई से बात नहीं हो सकत रहिस, तो यही एक माध्यम रहिस लेटर हा। तो ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद आप मन हा अपन कीमती समय दे के हमर फिल्म के बारे में कुछ बात रखे और अपन जो पुराना याददाश्त मन ला कुछ कुछ है जेला हमर साथ में शेयर करे हो आप मन, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। और आप मन के अगोरा रही सर कि आप मन हा 17 जून के अपन प्रेम युद्ध के टीम के साथ में फिल्म देखे बर आओ। बिल्कुल आबो। दर्शक से एक अपील कर दो सर। दर्शक मन से हमर अपील है कि आप मन पिक्चर ला 17 तारीख के देखे बर आओ। 17 तारीख के आप मन के नजदीकी सिनेमा घर में रिलीज होवत हे, तो आप 17 तारीख के भी देखो, 18 तारीख के भी देखो, 19 तारीख के भी देखो, आप मन के जब मन लगत हे देखो, लेकिन 17 तारीख के हम सब इकट्ठा होवन, तो आप सब आहू, तो हमन ला बहुत अच्छा लगही। जम्मो कलाकार मन से आप सबके मुलाकात होही, आप मन संग बैठ के हमू मन पिक्चर देखबो, आप मन ला कैसे लगिस ते राय जानबो, त आप मन के अगोरा रही, त आप मन बिल्कुल आओ। बहुत मेहनत से पिक्चर बनथे और बहुत सुघर पिक्चर है। आप मन के चहेता मन कुरैशी हावे एमा, बहुत सुंदर सी हीरोइन है, सृष्टि तिवारी करके हैं। तो और हमर भैया उत्तम तिवारी जी के निर्देशन में पिक्चर है और एकर निर्माता है हमर तरुण भैया है, अमित भाई है। और तो आप मन आशीर्वाद दे बर आओ, सबला, सबला आशीर्वाद देना है, तो आप मन के अगोरा रही। 17 तारीख है। 17 तारीख, 17 जून के। और सबसे पहले तो मैं ये कहूँ कि जेन एपिसोड चलत हे, तेला आप मन सब सब्सक्राइब कर दो ये चैनल ला। चैनल ला सब्सक्राइब करे के बाद एला शेयर घलो कर दो, ताकि अउ जम्मो झन देख सकें। अउ आप मन लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो, शेयर कर दो। अउ 17 तारीख के आए बर नहीं भुलाना है, तो आप मन के अगोरा रही 17 जून के फिल्म लव लेटर।